आपकी होस्ट सुनीला सिंधी। आप सब कैसे हो? उम्मीद करती हूँ आप सब ठीक ठाक होंगे। और आप सब भाइयों बहनों को मेरी तरफ से रमज़ान मुबारक। और एक भाई है, इसको चैनल को सब्सक्राइब कर देना और ये भी आपको सब्सक्राइब कर देगा। तो बात करते हैं मौसम की। अॼु 29 अप्रैल खां 5 मई सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में सिंध बरसात जा इम्कान। तफ़सील: दादू, कंबर, शदारकोट, जैकबाबाद, लाड़काणो, शिकारपुर, सखर, घोटकी, कश्मोर, ॼामशोरो, मीरपुर ख़ास, नौशहरो फिरोज़, थर, बदीन ज़िलनि में तेज़ मिटीअ जो तूफ़ान हलण ऐं गजगोह सां किथे हल्की त कुझु हिसनि में तेज़ बरसात जा इम्कान। नवाब शाह, हाला, मटियारी, सांघर, टंडो लहिया, टंडो मोहम्मद खान ऐं ज़िलनि में तेज़ मिटीअ जो तूफ़ान ऐं अचण ऐं किथे किथे बरसात जो इम्कान। सभ खां तेज़ बरसात जा इम्कान खीर थर जाबलनि हिसनि में आहे। इजाज़त दीजिए और अपना ख्याल रखिए। मिलते रहेंगे हम छोटी या बड़ी वीडियो में। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।